घेवन कुर्साचे कुरवेन देवार आमकां आमचे देवा आमच्या आदिस्मानांतले बापाचे पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन. समयच्या आवडव्यान वरी एक बरी खबर हाडली आणि ती पवित्र आत्म्या वरवीं गर्भस्थ जाली. नमान मरी एक रुपयान भरले समी तुझी संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे कुशीचे फळ जेजू भाग्यवंती मरिये देवाची माया आम्हा पापियांका विनंती करत आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आपले सुमियाची साकन तुझ्या शब्दाप्रमाणे म्हणजे नमान मरी एक रुपयान भरलेले समी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे कुशीचे फळ जेजू भाग्यवंती मरिये देवाची माया आम्हा पापियांका विनंती करत आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आणि देवाचो पूत मुनीस जालो आणि आमच्या मध्ये येलो. नमान मरी एक रुपयान भरलेले समी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या कुशीचे जेजू भाग्यवंती मरिये देवाची माया आम्हा पापियांका विनंती करत आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. भाग्यवंती देवाचे माये आम्हा पासोत विनंती कर. ख्रिस्ताच्या विसवणीचा फौजांच्या खातीर माग्या येसुम्या येसुम्या वडवेच्या जपतान क्रिस्तान मनशा पोळून घेतले आम्ही जण जाल्या त्याच्या कष्टाने कुशावर जीवानपणाच्या भावाचे कृपा आमच्या अंतस्करणाने वतमण आम्ही मागता यास ख्रिस्त आमच्या सुमिया मरिफात आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जसो आदी तसो सदा आणि सदा सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जसो आदी तसो सदा आणि सदा सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जसो आदी तसो सदा आणि सदा सर्वदा आमेन. देवा गेल्या बडव्या म्हज्या राखण्या सगळींची लेन म्हाका दिलाय तुझे तबेन म्हणजे मोठीच वाटा म्हाका राग सांबाळ आमेन. तसनासो विषय दी तांकां येसुमिया आणि निरंतर प्रकाश तांचे कोंदी समाधानान ते विषय घेऊन देत आमेन. तत्मंता देवा सर पदवीदार बाप्पा स्वर्ग आणि पृथ्वीच्या रचणारा आणि जेजू ख्रिस्त त्याच्या एकल्याच पुता सुमिया तो पवित्र आत्म्यावर पावलो अंकुवार मरियेतून जन्मलो पोन्स पिलाताका ताणे कष्ट मरण ससले कुसार चढलो तो मेलो आणि ताका निके पिलो तो मेल्ल्यामध्ये दिवलो तिसऱ्या दिसा मेल्ल्यांचो परतनपणान जिवंत जालो सरकार सोडलो तर पदवीदार देव बापाच्या उजव्या कुशीक बसला थंय थांबून जिव्यांची आणि मेल्ल्यांची इज्जती करून घेतलो. सत्मंतां पवित्र आत्म्या कथोलिक पवित्र सभे भक्तांचो भक्तांची जुवानपण ससनाचे जिवीत आमेन. आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज आमकां येव तुझी कुशी सरगार जाता तशीच संसारांत जाव. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आणि आमी आमचेर सुकल्ल्या बक्षिताव तशी आमची पदकां बगोस आणि आमकां ताळणेन पडून दी म्हूण वायटांतले आमकां निवार. नमान मरी एक रुपयान भरलेले समी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझे कुशीचे जेजू देवाची माया पापियांका ते विनंती कर आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान वरी एक रुपयान भरले समी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझे कुशीचे जेजू पापियांका ते विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार. नमान मरी एक रुपयान भरले समी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे कुशीचे फळ जेजू भाग्यवंती देवाची माय आम्हा पापियांका ते विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जसो आदी तसो सदा आणि सदा सर्वदा आमेन. एक घडीभर आमचे दोळे आम्ही दांख्या सर्वेस्परान आमच्या जिवितांत केल्ल्या हर एका उपकारांचो आम्ही उगडासा हाडी
आम्ही मागले जे पोटी खाणे आमकां दिला तेरा पासून मागले आमी पडेल त्यात आमच्या जिवितांत जावचे जेजून आमचे उपकार केल्यात आनी आमकां केदींकच जाणून घडीभर ताणें आमच्या जिवितांत केल्या हर एका बरें काम जेजून केल्लें जावन आसा आमी हांगासर कुवेट आसा जेजूची खुशी जावन आसा बरें काम आसा जेजूची खुशी जावन आसा या बरें काम आनी म्हळ्यार जे ती जेजूची खुशी जावन आसा सगळी आमच्या मतींत हाडून ते जेजूक समर्पण दिवन सांगाताच आमची गरज जे कोणा पासून आमी मागता म्हण बसयल ना तांची नांवां आमच्या मतींत उडासाक हाडून ते जेजूक समर्पण दिवया तो जेजू हर एक आमच्या जिवितांत जे कितें आमच्या बऱ्याक ते घडाशें करतलो म्हणले विश्वास दवरून एकाच उतरांनी एकाच ताड्यांनी आमी तेची स्तुती करया आमची हर एक मायक अनम्यूट करया आनी व्हडा ताळ्यान ताची स्तुती करया हालेलुया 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 महिमा तुका स्तुती तुका जेसू हालेलुया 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 Hallelujah, Jesus, Jesus, Jesus. Hallelujah, Jesus, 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 स्तुति तुका Jesus, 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 स्तुति तुका Jesus, स्तुति तुका Argan Jesus, तुका Jesus, आराधना Argan तुका तुका, Jesus, आराधना Argan तुका तुका, Jesus, महिमा तुका, स्तुति महिमा तुका, तुका Jesus, वंदन तुका, स्तुति तुका आराधन Jesus, जेसु तुका, जेसु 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 हालेलुया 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 जेसु हालेलुया जेसु जेसु हालेलुया हालेलुया Jesus, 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 जेसु जेसु Jesus, हालेलुया Jesus, Jesus, हालेलुया Jesus, हालेलुया हालेलुया Jesus, Jesus, नाम से हालेलुया स्तुति हालेलुया सुवास हालेलुया फोर हालेलुया सगळी पृथ्वी तुझे आराधन करता तुका कीर्तना गायता तुझ्या मनाक कीर्तना गायता जेजू आम्ही तुझ्या मनाक कीर्तना गायता जेजू स्तुती गायता जेजू सगळी गायता जेजू आराधन तुझे करता जेजू तुंच आमचो सर्वस तुंच आमचो सगळी तुंच आमचो देव तुझ्या वर दुसरो देव कोणूच ना तुंच आमचो देव एकलोच देव वर्तो देव म्हणले आम्ही काळजा तावन मानून घेता जेजू तुका आमची हर एक गरज समर्पिता जेजू हर एक तुवें आमच्या जिवितांत आशा केला हर एक तुवें आमच्या जिवितांत बरेंच दिलां जेजू आज आमी तुका अर्घां दिता जेजू अर्घां तुका जेजू होगलाक तुका जेजू महिमा तुका जेजू स्तुती तुका जेजू हालेलुया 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 जेसू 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 Hallelujah, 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 जेसू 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 hallelujah, hallelujah, हालेलुया हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah. स्तुती Jesus, तुका जेजू स्तुती तुका जेजू Jesus, Jesus, वंदन तुका जेजू वैभव Jesus, तुका Jesus, जेजू Jesus, Jesus. हर्षिता तुझे नाव जेजू Arka tuka Jesus, वाकणता तुका hallelujah, जेजू hallelujah, वाकणता तुका hallelujah, जेजू जेजू hallelujah, जेजू जेजू तुझो मोग hallelujah, वर्तो hallelujah, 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 तुझो मोग वर्तो जेजू hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया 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 hallelujah, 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 hallelujah. हालेलुया Jesus, हालेलुया Jesus, hallelujah, स्तुती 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 स्तुती. आमचे कोंत आमी आमच्या हातान घेवया सस्ताच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या हातीन मोगाच्या आमच्या सुन्या आनी अंतराची गूढ निगलगत आत्मानी देव आमच्या आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकांच्या परीक्षणापेक्षा ह्या पहिल्या कणात आम्ही
आशीर्वादा मागीं आमी आशीर्वाद आमच्या कुटुंबांत असल्या हर एका संध्यांचेर, बायल घोवाचेर, घोव बायलेचेर, भुरग्यांचेर, आवय बापूयचेर, आवय बापूय भुरग्यांचेर, भाव भयणीचेर, हर एका रिलेटिव्हसाचेर उदास आमी काडी आमच्या कुटुंबांतल्या हर एकल्या जाणांचेर. जेजू तांचे आशीर्वादा वयर आशीर्वादा होत तांच्या जिवितांत जेजू तांकां ओन सुवारून दी म्हणून हे उतार आमी आतां 3 फावटी रिपीट करया. Psalm 29 Psalm 29, 11. सर्वेस्वर आपले परिचय आपल्या सकाळी केला. सर्वेस्वर आपल्या परजेचे शांती सो आशीर्वाद Psalm 29 Psalm 29, 11. सर्वेस्वर आपल्या सर्वेस्वर आपले शांती सो आशीर्वाद आशीर्वाद काढताला. Psalm 29 Psalm 29, 11. सर्वेस्वर आपल्या सर्वेस्वर परजेचे शांती सो आशीर्वाद काढताला. कोणी लीड करात जेजूच्या कठीण कष्टांच्या कशामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची संसाराची एकाग्रता जेजूच्या कठीण कष्टांच्या पशामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची एकाग्रता जेजूच्या कठीण कष्टांच्या पशामध्ये फाल आमची आणि सगळ्या संसाराची कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशामध्ये फाल आमची आणि सगळ्या संसाराची कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशामध्ये फाल आमची आणि सगळ्या संसाराची कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशामध्ये फाल आमची आणि सगळ्या संसाराची कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशामध्ये फाल आमची आणि सगळ्या संसाराची कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशामध्ये फाल आमची आणि सगळ्या संसाराची कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशामध्ये फाल आमची आणि सगळ्या संसाराची कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशामध्ये फाल आमची आणि सगळ्या संसाराची कर बाबा. तसल्याच्या बाबा तुका बेटा तुझ्या ती मोगाच्या पुताची आणि सोडवणाऱ्याची कूड आणि रगत म्हणून आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकांच्या परिपणापासून. मॅथ्यू चॅप्टर 5 वर्स 3. आपण दुर्बळी म्हण जाणा आसात कितली भागी सर्गींचे राज तांचे. ह्या कणांत आम्ही समर्पण देऊन मागे जे कोण कामाच्या सोदनेर असतात त्यांच्या प्रत्येक जेजू तांचेर आशीर्वादा घालून दी. एक तांकां बरें काम जेजू फावो कर मागीर ह्या प्रत्येक रिती एप्लिकेशनां घाल इंटरव्यू दिवन आसात इंटरव्यू दिला कॉल करता म्हणा कॉलाक वेट करनासात आम्ही जेजू कडे आमचो वेळ समर्पण दिवया. जेजू खरेपणी आमचो मोग करता. खंयचे आमकां फायद्याचे खंयचे आमच्या जिवाक बरें ते तो आमकां उदक सोदता. मागीर आमी प्रत्येक रितीन जे कोण एग्जाम बरयतात हायर एज्युकेशन बरयतात भायल्या कंट्रीत ट्राय करतात तांच्या पासून मागीर जी कोणाची एप्लिकेशनां जावंक होल्डर दवरल्यात या जावंक इतर रिजना पासून एप्रुवल जावंक ना पयशे त्यांनी मस्त गेल्यात तेंचे दसपर जाल्यार तांच्या पासून मागया प्रत्येक जी कोण भायल्या गांवांत आसात तांकां थंयसर काम मेळोंक ना. कामाचे एजंटान जावंक बरो काम तुमकां 100% मेळटा म्हणून खात्री दिल्ली पूण तांकां थंय वचून आनी काम मेळना कश्टान जी आसात तांच्या पासून मागया. सुसायड टेंडन्सी तांकां येता जावंक बरो तांच्या पासून मागया आमी. जेजू तू काणवळ्यान दाळ्यान भरलेलो जेजू तुझ्या भुरग्यांचे तुजी दिश्ट घाल जेजू. ह्या भुरग्यांक कितें गरजेचें म्हणल्यार तुका कळीत आसा जेजू तें तूं तांकां लाभोवन दी जेजू म्हणून मागया. मागीर जी कोणी पयल्या फावटी बिझनेसाक पयशे गेल्यात बिझनेस तांणी स्टार्ट केला जेजूच्या नांवान तांचे बिझनेस उन्नतेक पावूं हे सकट गरजू सुद्दां हांगा घालून
हे उत्तर आम्ही आता रिपीट करूया. आयझाया 54 वर्ष 17. 17 तुझे विरोध वपरो केले कोण जाते ना तुका गुन्हेगार करता आयझाया 54 17 तुझे विरोध तुझे विरोध वपरो केले कोण सपोर्ट जाते ना तुका तुका गुन्हेगार गुन्हेगार हरिये किरी करतले आयझाया आयझाया 54 17 तुझे विरोध वपरो केले तुमच्या हातेर सुकून जाऊच्या ना तुका गुन्हेगार गुन्हेगार करता ते जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमच्या आणि सगळ्या जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची संसाराची कामं जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात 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 कृष्णाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ते मोगाच्या उक्ताची आमच्या सुमी आणि सोडवणदारां जेजू ख्रिस्ताची कूड आणि रगत आत्मा आणि देव पावन आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकांच्या त्या कडल्यान प्रत्येक रितीन मागीर जी कोणाची कोर्ट केस आसात जी कोणाक फॉल्स एलिगेशनार तांकां तांचेर बदलाम नावाची स्तुती करतलो जेजू तांचेर दया दाखोवन कितल्या वर्सां जावन ती कोर्टाक वचून दाखोवन गेल्या तरी करिनातल्या चुकीचे तांची अपराध मानला. जेजू त्या स्पॉन्सराचे मौन परिवर्तन करून तांणी केल्लें ते चूक तांच्या एम्प्लॉयीसांक जाल्लें तांणी बदलाम चूक केल्लें तांकां समजून येवं दिली. पवित्र जाणवायस आनी समजणीचो आत्मो तांचेर धाड म्हणजे मन परिवर्तन कर. मागीर आमी जी कोण फायनान्शियल इश्यूजांत प्रॉब्लेम्सान सांपडल्या जाल्यार रीत तांणी घेतला लोन आसा लोन फारीक करूंक जायना आनी तांच्या मोगाच्या इश्टांनी जावन लोन घेतला आज त्या इश्टांनी कडेन उलोवंक तांच्यान जायना त्या खातीर लोन ते फारीक करूंक जायना तरच तांकां मेळटा. आज जेजू कडेन समर्पण दिवन मागया ह्या कश्टांत तूं तांकां निवराय जेजू ह्या कश्टांत तूं तांकां भायर हाड जेजू. मागया प्रत्येक रितीन जी कोणे नवी प्रॉपर्टी या बिझनेस या कन्स्ट्रक्शना पयशे घाल्यात नवें घर बांदून तांणी घेतला जावं थंयसर अडखळी आयल्यात अर्द्यार घर रावला गव्हर्मेंटाच्या एप्रुवलाक वेट करनासात. मागया तांचे पासून जेजू तुजी दयाळायची दिश्ट तांचेर घाल म्हणून आनी जे कितें थंयसर आसा बंद कर काल थंयसर सुटका मेळून दी जेजू तांकां तूं सुटका दी जेजू त्या कश्टांत हांव निवराय म्हणून हे उतार आमी आतां 3 फावटी रिपीट करया. साम 142 वर्स 7 बंद तुझ्या नावाची स्तुती करतलो. साम 142 वर्स बंद कणीचो म्हाका भायर काढ साम 142 वर्ष कणीचो म्हाका भायर काढ आणि तुझ्या नावाची स्तुती करतलो. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची सगळ्या संसाराची काकूतर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची सगळ्या संसाराची
जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामार्फत आमची सगळ्या सुखाची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामार्फत आमची सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामार्फत संसाराची जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामार्फत आमची सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामार्फत आमची सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामार्फत सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामार्फत सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामार्फत आमची सगळ्या संसाराची काकूत कर बापा. कृष्णाच्या बाप्पा मुगाच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकांच्या परिपूर्ण मॅथ्यू 8:17 क्रिस्तान आमचे रोग आपणाचेर घेतले, आमची पिडा शिडा ताणे बाबा. जेजू हांव तुका समर्पण दिता. विंगड विंगड पिडेन वळवळच्या आमच्या भाव भयण्या मरणाच्या तणीर आसात ती जेजू. व्हेंटिलेटरार NICUत आसात ती जेजू. तांकां तुज्या पांयां तळा समर्पिता जेजू. कॅन्सर म्हणल्यार पिडेन ती वळवळतात जेजू. किमो घेऊन कितू कोण गेल्या जेजू. तांची खूप आघात जाला जेजू. कॅन्सर म्हणले पिडा डॉक्टरांक तू जाणवाय दी जेजू ह्या पिड्याक वखद काडून. मागयाची कोण आज हार्टाची सर्जरी आसा म्हळ्यार हार्टात ब्लॉक आसा म्हणून सांगल्यार जेजू. जेजू रिपोर्टा वेट करना आसा जेजू. जेजू आज भुरगीं NICUत आसात जेजू. घडये घडये शीक पडटात जेजू. कसली पिडा म्हणलें कळीत जायना जेजू. जेजू भुरगीं आज व्हडा आज एलर्जी इश्यूज आसात. अस्थमा आसा, फायब्रॉइड्स आसा, PCOD प्रॉब्लेम आसा, COPD, पेंकाड दुख, पांय दुख, गांठी दुख, शिरो वळटात, वेरिकोसिस, हात पाय मोय येतात, काम करूंक जायना, मायग्रेन, तकली फडाफड, पोटाची दुख, गॅस्ट्रिक, किडनी स्टोन जाला, किडनी डायलिसिस करूंक सांगला, ट्रान्सप्लांट करूंक आसा, लिव्हराचे प्रॉब्लेम आसात. आज कोण अवघडान सांपडल्या, ऍक्सिडेंट जाला, तांचे हात पायांक माथ्याक घाय जाला, ब्रेन ट्युमर आसा म्हणा डॉक्टरान. जेजू हे सगळी गरज तुझ्या पांयां तळा समर्पण दितात जेजू. तुझ्या भोव पवित्र मलीक रक्तान ते धुवन नितळ कर जेजू. तांची कुडीत असली ती पिडा तुझ्या भोव पवित्र मली रगत त्या पिडेचेर त्या जाग्याचेर शेणोन जेजू तू तांकां आपण कर जेजू. तांकां आपड जेजू. तुजो उसवो हाताचेर दवर जेजू. तुझ्या दगल्याचो एक देग आपडल्यार सई जेजू. आमी कुडींतली पिडा शिडा कोण जाता म्हणून विश्वासन ती मागतात जेजू. सगळी गरजू सांगता घाल जेजू कडेन. आमी मोगान विनंती करया आणि हे आता उत्तर आमी रिपीट करया. Psalm 55:22 तुझे बोलचे सर्व आणि तो तुका Psalm 55:22 परस्पराचे सोड जेजूच्या
कष्टांच्या पसावा मरेफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाबा. जिसच्या कठीण आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाबा. जिसच्या कठीण कष्टांच्या आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाबा. जिसच्या कठीण कष्टांच्या पसावा मरेफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाबा. जिसच्या कठीण कष्टांच्या पसावा मरेफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाबा. जिसच्या कठीण कष्टांच्या पसावा मरेफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाबा. जिसच्या कठीण कष्टांच्या पसावा मरेफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाबा. जिसच्या कठीण कष्टांच्या पसावा मरेफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाबा. जिसच्या कठीण कष्टांच्या पसावा मरेफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाबा. जिसच्या कठीण कष्टांच्या पसावा मरेफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाबा. ससनाच्या असताच्या बाप्पा बाप्पा हम तुका बटेता तुझ्या ती मगच्या पुताची आमच्या सगळ्यांनी सुंदर दिसते हिरगतत्वानी दे पण आमच्या पत्कंजन सगळ्या संसाराच्या पत्कंच्या परिकपणापासून त्या आखरीच्या कणात प्रत्येक रीतीन आम्ही आमच्या भुरग्यांपासून युवा जणांपासून मागया आमच्या भुरगीं असल्या ताच्या भुरग्यांचेर हात आमी दवरया. तुमची भुरगीं पयस असल्या तुमच्या मदीं तांकां उडासडा आणि आमचो उजवो हात आमी वयर करया. जेजू ह्या भुरग्यांचे तुजो आशीर्वाद घाल जेजू. ह्या भुरग्यांक तूं जाणवायेन भर जेजू. ती वाडून येत आसतना जेजू तुझ्या मोगान तुझ्या कृपेन ती वाडून दीत जेजू. तुझ्या पवित्र आत्म्याची सावळी तांचेर फांकय जेजू. जेजू ह्या युवा जणांक तुझ्या पांयां तळ समर्पितान जेजू. ही युवा जणां बऱ्या वाटेन तांणी सोलो नरून तूं तांकां कृपा दी जेजू. बरी विणसण तांणी करूं बरें कन्न शिकोन एक बऱ्या फुडाराक एक बरो नागरीक जावन तूं जे देवाचे राज प्रगट करूं तूं तांकां उंच उबार म्हणून मागता जेजू. मागे आमी प्रत्येक रितीन जे कोण लाईफ पार्टनराक सोदतात तांचे पासून प्रत्येक रितीन एक बरो लाईफ पार्टनर तांकां लाभून दी जेजू. मागे जी कोण भुरग्याच्या देण्या पासून मागतात तांचे पासून ती आमी मागया. तांचे घर बांदीक भुरग्याचे देणे तूं तांकां फोव कर जेजू. कितेंय थंयसर कॉम्प्लिकेशन आसा जेजूच्या नांवान ते कॉम्प्लिकेशन पयस सरून दी म्हणून मागया. प्रत्येक रितीन जी कोण प्रसूतपणाच्या डिलिव्हरीक आयती जाल्यार त्या आवयां पासून मागया. तांची दूख सोसून व्हरून जेजू तांकां तिका कृपा दिवन दी म्हणून मागया. आनी भुरग्याक आनी आवयक शाबीतायेन बऱ्या भलायकेन तांची डिलिव्हरी जावं ती मागया. आमी आमच्या हर एका गरजां पासून ह्या लायनीर असल्या हर एकल्या भावांच्या गरजां पासून नेवील म्हणल्यार भुरग्याची स्किन इन्फेक्शन जाता जेजू ताका आकडून दी गुण करून दी. ताच्या मलीक रगत थंयसर शेणोन थंयसर कंप्लीट रितीन त्या एलर्जी तावन जेजू ताका मुक्त करून दी म्हणून मागया. मायग्रेन येता जेजू ताका मुक्त करून दी. ताच्या कुडीर आसली हर एक पिडा जेजूक समर्पण दिवन मागया. एकल्या भावाची नेविलाची फ्लॅट सेल करूंक मागते आसा प्रत्येक रितीन जेजू ह्या कामांत ताका यशस्वी दिवन दी म्हणून मागया. आनी एक बरो कस्टमर येवन हे फ्लॅट तो घेवन दी म्हणून मागया. ह्या लायनीर असच्या हर एकल्या भावांच्यो गरजो समर्पितान जेजू. प्रत्येक रितीन युट्यूबर हे मागणे आयकोनच्या हर एकल्या तुझ्या भावंडांचे दाळ्याची दिश्ट घाल जेजू. तांच्यो गरजो तूं जाणाय जेजू. तांच्या त्या हर एका गरजो ती मागता आसतना जेजू तूं तांच्या सांगाता राव जेजू. तूं तांच्या सांगाता रावन तूं तांकां वाट दाखय जेजू. विनिता फर्नांडीस तिच्या सर गरजां पासून मागता. एक बऱ्या कामाक ती ट्राय करन आसा जेजू. एग्जाम दिल्या जेजू रिझल्ट आनी की येवना ह्या भुरग्याचे तुजी दाळ दिश्ट घाल जेजू.
डॅनिका जीवन ह्या भुरग्याच्या हर एका गरजापासून मागता जेजू. तुझी कृपा ताचे देव होय जेजू. तुझ्या अमोलिक रक्तान त्याच्या जीवार असले हर एक पिढा शिडा तू गुण कर जेजू. तुझ्या भुरग्या डेव्हिडापासून ती मागता जेजू. पवित्र आत्म्याची सावळी तो तिचेर वते जेजू. सगळी गरजो आम्ही घडया मागे आम्ही उडासा हाडया आमच्या वडिलांपासून ह्या घडये ते पयस आसा तांकां तांची देखील तांची सेवा साकरी करून कोणाचं नाम जाम करून मागे आम्ही अनाथ आश्रमात असच्या हर एका भावंडापासून तांची शुश्रूषा घेऊनच्या तांची सेवा घेऊनच्या त्या हर एकल्यापासून मागे आम्ही हर एका या सकांपासून तांचे मिशनरी वावरान जिसो तांच्या संगतार राहून तांकां वाट दाखोवन दिवन दी म्हणून मागया. तांणी संपडनाशिन जिसो तांकां राखोवन दी म्हणून मागया. मागे आम्ही ह्या कंट्री पासून आम्ही ज्या कंट्रीत रावता त्या कंट्री पासून मागया आम्ही या संवसारान शांती समाधान राज करून दी. हर एका लिडर्सांक जिजू आपडून दी. तांचे मन परिवर्तन करून दी आणि शांती समाधानाचे राज ती स्थापित करून दी. ह्या वावरान जिजू तांच्या संगता रावून दी मागया. आणि आता उतर आम्ही वडा भक्तीन आम्ही 3 पावटी उसार्या Psalm 119 verse 105. तुझे उतर मुझ्या फुलांमध्ये वाढ. Psalm 119 verse 105. तुझे उतर मुझ्या फुलांमध्ये वाढ. Psalm 119 verse 105. तुझे उतर मुझ्या फुलांमध्ये वाढ. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामध्ये आमची आणि संसाराची ये भगवंता देवा, ये भगवंता बलवंता, ये भगवंता आम्हाला कर बाप्पा. ये भगवंता देवा, ये भगवंता बलवंता, सगळ्या संसाराची ये भगवंता देवा, ये भगवंता बलवंता, ये भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची कर बाप्पा. हालेलुया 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 हालेलुया. जेजू ह्या लाईनी रस्ते हर एका बावडा युट्यूबर झूमर मागणे ऐकून हर एका बावडा तुझ्या पाकाट्यान आसरोदी तुझ्या पाकाट्याच्या सावळेन तू तका राहून तुझ्या गोपांत घे हरी गज जेजू तुझ्या पायंतळा उभारतात त्यांका आज तू सुख संतोष समाधान बरी भलायकी तू लाभई म्हणून मागतात जेजू. जॉयस मॉली रॉबर्ट मायकेल मिशेल मिलानी जुलिएट स्टीफानी जेसन स्टीफन प्रतिष्ठा शरोन सिरिल केझी एंजेलिन आरुण डेरिक इवेन हिल्डा मिस्टर जेम्स सिंड्रेला जेस्सी लविटा लीना डिसोजा लीना मेलविन शेरिल सोनल थेरेसा लीना वास लिडविन वलेरियन सोनल ऑडलिन रीटा तारा सगळे की तुझ्या पायांतळा
तुझ्या मोगान रक्षण दी प्रोटेक्शन दी हरी एका कष्टांकाला जाऊन मोरियमय आमचे मोगाळीमय आमचे प्रसुद्ध विनाती करमय नमान मरी सो मी तुझे सांगता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे जेजू भगवंत मुली देवाचे मैया आता आमच्या मनाच्याकडे आमेन. महिमा बप्पाक आणि पुताक आणि पवित्रात्म्याक सर्वता आमेन. प्रेज द लॉर्ड. Praise the Lord. कोण आहे की टेस्टिमनी देऊ का सागी? ओके, अनाउन्समेंट्स. Brother Francis Lobo. And so those who are led by the Holy Spirit are the children of God. आज पार्ट 4 8 वरार क्विट टाइम 8 o'clock टेलिकास्टचं त्याला तुम्ही हर एकली हे ऐकाय वेळा आणि जे की ते तुमका बघता त्या विषयान तुम्ही तुमचे कमेंट्स ओपिनियन फीडबॅक कितेही असा ते आमका तुम्ही दडवूयात नंतर थंयसर तुम्ही युट्यूबरचे कमेंट्सार घालयत. आयचे आमचे संजेचे इंटरसेशन 7:30 आम्ही सुरू करतेला. तुमका समेस्तांक देव बरे करून तुम्ही जॉईन जातात ओडा भक्तीन तुम्ही हे सोलोन वरतात. मरी माय खंडीत जाऊन तुमच्या कुटुंबांक बेसावानी भरतेली त्यात हे काम कष्टांचे जावन असा. 3 घंटे आम्ही 3 दीस बसल्या आणि मुखार 1 घंटो आम्ही ते चलयतल्या. कोणाय की मुखार सोलोन वचोंक आशा असल्यार आम्ही ते कंटिन्यू करतेला. पण आज संजे 7:30 एक्झॅक्टली आम्ही ते सुरू करतेला. काल इले डिले जाले बक्षियात, आज तशें जावचें ना. तुमकां समेस्तांक देवान आशिर्वादान भरलेलो दीस हांव मागता. प्रेज द लॉर्ड. Praise the Lord.